हाँ बड़े भैया, सब बढ़िया गा? हाँ बढ़िया, जय हो। अउ सब बढ़िया? हाँ सब बढ़िया गा। ये का तोर पाँव परी हे जी, माड़ी पाँव परत हे? तोर सियान मन पैर के पाँव परत रहिस हे। कहाँ चल दिस टूरा ह? मैं तोर गोड़ के नीचे में होगा, काहे डहर ऊपर डहर देखत हे, तिल देख नीचे डहर ला। अब अइसने पाँव परे कर, अइसने पाँव परे जाथे। तोर मंडली चल दिस जी, तिया माने ला। हाँ चल दे गो, वो तुम्हर यहाँ गौटिन हे गा? हाँ चल दे मोर यहाँ गौटनिन हा। हाँ। हाँ। त खेत खार कइसे हे अभी गा? पानी वानी कहाँ हे भाई, गिरबे नहीं करत, भगवान सुनबे नहीं करत नीचे के ले। वही हाल हमरो घर हे गो। हाँ, गिरथे का करबे साले ला? गिरथे तेन वही सुखा जाथे। 2 एकड़ ह तो खाए के लइक हो जाही गा, बोर प्लाट हवय त, अउ 10 एकड़ ह तो गरवा चरे के लइक हो गे हे। का करबे साले ला? ये पानी का नाम लेके नहीं गिरत जानथस भाई? हाँ। ये काय हमन सब लक्ष्मी माता के ना जगह मन ला छेक छेक के घर कुरिया खेत खार बनात रहे हन। तेकर सेती ना ओकर जगह में चारे नहीं हे तो बिचारी मन कोनो रोड में मरत हे, कोनो अउ कोनो जगह मरत हे। तो ओकरे सराप सब हमन ला लगत हे, कहाँ पानी गिरे हे जी? हाँ, सही कहाथस गो। दूसरा फसल के लालच म गा, पैरा ल माचिस मार देथन गा। तब वही नाले कोई सराप लगे भाई, तेकर सेती आजकल ना पानी ह नहीं गिरत। ले वो सब बात ला छोड़, अपन बहिनी ला लानेस गा? कहाँ भाई, आज लाहक जोंगे रहे। हाँ। बाई नहीं गे पारिस हे। हाँ, हाँ। अब वो आज गइस हे, तब जाहाँ, अइसे टाइप विचार जमा हे यार। हाँ, भाई, अच्छा, हाँ। मैं भी जाय ल लगही गा मोर बहिनी लाए बर। ले मैं जात हूँ भाई। तहूँ जा भाई, जा, तोर बहिनी नहीं आए होही त। नहीं, नहीं आए, जाय लगही सही। हाँ, चल ठीक हे, तो महूँ जाहाँ जात अभी निकलहूँ बहिनी लाए बर भाई। अरे यार, बड़ा परेशानी हे यार, का बताबे साले। कुकर में चढ़ा दे हे, अब चल दे हे, अब कुकर के लाइट हम उतार दे। ए, सीटी मारत हे फटाफट। सबके ममा मन ह अपन भांचा मन ल लेगे बर आवत हे, हमरे ममा अभी तक नहीं आए हे, कंजूस ह गतर के। अरे कुकर ला चालू करके चल रहे हे, ऐसी साले सीटी पे सीटी मारत हे, अउ मैं हा बंद करे वाले भैया। ये भात साग के बुता ल ते काबर करत हस? ये तो हमर काम हे। वो काय न जी, ते तीजा पोरा चल देबे। मोला रांध के देवइया नहीं कोनो हा, त मैं प्रैक्टिस करत रहे। मोर भाई आत होही भूखे प्यासा होही त चाय ला बना लेथों। सुन ना गा, मोर बर नया कपड़ा लेबे ना। कोन कपड़ा हे? काय कपड़ा बे? ममा गाँव जाबे, अपन ममा मेर लेवाबे। हर महीना कपड़ा लेवात हस। वाह, ममा गाँव जाबो त ममा गाँव में लिही, अउ तो नहीं लेवास का? ममा गाँव जाबे त जादा घूमबे फिरबे मत, अउ घरे में रहिबे सोच पाए, अउ परेशान घलो मत करबे अपन ममा मन। त मैं कोन से मैं अमरीश पुरी के नाती हरे हों गा, जिसे ममा मन ला परेशान करहूँ? खेलहूँ कूदहूँ, अउ का करहूँ? अरे अमरीश पुरी के नहीं हस त का हो गे रे? प्रेम चोपड़ा के तो नाती हरस रे। जेती जाथस तेती आफत करथस। शैतानी तोर रग रग में, खून खून में बसे। अभी घर ले निकले नहीं हन, अभी लइका चिल्लात हे। कइसे नहीं चिल्लाही वो? लइका ल समझाए लगही। या, ओदे ममा घलोक आगे। सब बने बने? चला। आज देख। सब बढ़िया? स्कूल जाथस? ए ले भाई पानी। अउ जीजा, का काम बुता चलत गा? 3-4 बजे ले पेपर ला पढ़थंव, त शाम कन इही पेपर फल्ली बेचथंव। ले चल दीदी, जल्दी तैयार हो, गाड़ी घोड़ा बड़ भीड़ चलत हे, जल्दी जाबो। हाँ भाई, अब तैयार हो गे हंव, चल अब जाबो। त दाल ला बना रहे हे, भात ला बना ले रो, तहन चल देबे वो, हैं? भाई देखेस तहन चलते बनेस। सुन ना जी, वो पड़ोसी घर कटोरी में शक्कर लेगे रिहिस, कटोरी ला लेबे। तुमन औरत मन हा दुनिया के सब गम ला भुला जाथव, लेकिन ककरो घर के कटोरी चम्मच ला नहीं भुलाव भाई।